लगथे, बिचारी मन कइसे लगथे, कइसे हो? हाँ। पानी करू, अभी जान दो बिचारी। अरे, जा बगाड़ कहने के जात हस। हाँ। आजकल इतना चोरी चमारी होथे, घर में सामान रखा। हाँ, भौजी देखे। अरे, तो भौजी घर जाओ। हाँ, तो तेरे पे घर। हो जाओ। पूरी देखे। दादा। तो मुझे तो हो जाता तेरे चकाड़ो। तुंहर घरे भर बांच जाथे टूरी, मोर कहना मानो तुंहर घर घलो सब। एकर ले तुमन झगड़ा मत हो, तुमन तुंहर घर ला। अच्छा। एदे झोला म भर ले। कइसे ढेला माटी घर ला झोला म धर के वहाँ गाँव चल दे। तुमन झगड़ा हो तो तेजा, तेजा, तेजा। एकर ले झोला म भर ले अउ सीधा लोहारा वाले रोड में, लोहारा वाले रोड में। अरे सुना तो सरोजनी। हाँ बाबूजी। अरे 8 दिन के बाद तोर ममा गाँव म हदे अच्छा खासा नाचा होही हे। नाचा होही। अरे बाप बेटी जाबो रोशनी, हमन एक हफ्ता ले रहो। पक्का ले जाबो। अरे दारी नहीं छोड़ो, तोला पक्का ले जाबो रोशनी। लेकिन एक बात ला बता के भुला हस रोशनी। का बात हे बाबूजी? अरे सबेरे सबेरे महतारी बेटी घर के काम बुता नहीं कर सको करके ना। हाँ।